मशहूर कोटेशन आहे उनमें उहा ईअं त जेको आहे सो जेको इंसाफ़ जी काइनात आहे न उहा इंसाफ़ ते मुबनी आहे ऐं द आर्क ऑफ मॉरल यूनिवर्स इज़ लॉन्ग बट इट बेंड्स टुवर्ड्स जस्टिस। थियोडोर पार्कर जो इहो चवणु आहे जेको ॾिसो रिवॉल्यूशन आहे न जेको इनकलाब आहे उहो अचण में टाइम ज़रूरु लॻंदो आहे पर जेकॾहिं तव्हां मुस्तक़िल मिज़ाजी सां तव्हां बीही रहो था त इहो इनकलाब जेको आहे सो अचिणो ई आहे। तो समूरी सिंध जा जेके बि मज़लूम आहिनि मां उन्हनि खे इहा हथ जोड़े करे रिक्वेस्ट कंदमि त तव्हां मज़लूमनि सां गॾु बीही रहो। तव्हां हिक ॿिए जा ॿाह ॿेली थींदव तॾहिं ई वञी करे को इनकलाब ईंदो तॾहिं ई वञी करे हिते को चेंज ईंदो छो त असांजो जेको सिस्टम आहे टोटली फेल थी चुको आहे ऐं असां ई आहियूं असां ई मज़लूम आहियूं असां ई महकूम आहियूं असां ई सिंध जा वारिस आहियूं जेके असां बीही करे विढ़ी सघूं था हिन सिस्टम खे चेंज करे सघूं था ऐं इंसाफ़ जे ख़ातिर असां विढ़ंदासीं बि। मां पाण मज़लूम आहियां ऐं हर मज़लूम जी बका ताईं मां विढ़ंदमि हर मज़लूम जी बका लाइ मां विढ़ंदमि। अॼु मां हिन ख़ानदान खे इहो जेको आहे सो यकीन ॾियाराइणु आई आहे त सिंध जी न्याणी हुजण जे नाते मां तव्हां सां हर दुख में गॾु आहियां ऐं हिननि जे लाइ मां डिमांड कयां थी हिननि खे जल्द जल्द इंसाफ़ फ़राहम कयो वञे। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे रिक्वेस्ट आहे चीफ जस्टिस इन हाई कोर्ट खे रिक्वेस्ट आहे त पुलिस डिपार्टमेंट जे लाइ तव्हां एक्शन वठो छो त पुलिस जी नाअहली आहे या सुस्त रफ़्ती आहे जंहिंजे करे अॼु क़तल थियनि था जंहिंजे करे ज़्यादतियूं थियनि थियूं। त मुंहिंजी इहा ई रिक्वेस्ट आहे चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खां ऐं प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान इमरान ख़ान खे बि इहा रिक्वेस्ट आहे तव्हांजी पार्टी जो नालो तहरीक इंसाफ़ आहे। पाकिस्तान जा ख़ासि करे सिंध जा जेके माण्हू आहिनि उहे इंसाफ़ जे लाइ दरबदर आहिनि। असांखे इंसाफ़ आख़िर कॾहिं मिलंदो? असां मज़लूमनि जे ज़हन में हिकिड़ो ई सुवालु आहे त छा असां पाकिस्तानी सिटीज़न न आहियूं? छा असां पाकिस्तान जी न्याणियूं न आहियूं? छा असां पाकिस्तान में रहण वारा न आहियूं? या सिंध जेको सूबो आहे उहो पाकिस्तान खां ॿाहिरि आहे? असांजी सिंपल डिमांड आहे जल्द अज़ जल्द इंसाफ़ फ़राहम कयो वञे। हिननि जा जेके कातिल आहिनि उन्हनि खे जल्द अज़ जल्द पकड़े ऐं कैफ़रे किरदार ताईं पहुचायो वञे। अदरवाइज़ मां हिननि जो केस पंहिंजो केस करे परसू कंदमि छो त सिंध जा जेके माण्हू आहिनि मां उन्हनि सां हर मुआज़ ते गॾु आहियां ऐं मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो फ़रमान आहे अगरि तव्हां कंहिंखे मज़लूम पायो था त उन सां तव्हां गॾु बीही रहो तव्हां ईअं मदद कयो जीअं तव्हां करबला जे मैदान में मुंहिंजी मदद कयो आहे। हीअ मज़लूम आहिनि ऐं मां हिननि सां गॾु बीठल आहियां आख़िरी साह ताईं गॾु बीठल हूंदमि ऐं जेको आहे असां मज़लूमनि जी बका लाइ विढ़ंदासीं।